अल्लाह जीअं नालो तीअं मूं वॾो आसरो। ख़ालिक तुंहिंजे खांद जो परो पांद न कोई। नालो रब संदो ई रहियो आहे रूह में। जीअं त तुंहिंजो नालो ई अल्लाह आहे तीअं मूंखे तो में वॾो आसरो आहे पालणहार। तुंहिंजी बाज जो को हिसाब हद ई न आहे। ए रब तुंहिंजे नाम मुंहिंजे रूह में वञी रहियो आहे। साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठीसूं। पन ॿोड़ी पाताल में पैण तारी तूं। जेकर अची मूं त मेरे ईमान ला। ए रब तुंहिंजी कुदरत अजीब ॾिठीसूं। कॾहिं पननि खे पातार में ॿोड़ियो छॾीं त कॾहिं पथरनि खे तारियो छॾीं। जे मुंहिंजे दर पे ई अचे त मां जेकर हिन मेरे हाल में बि मानाइती थियां। नैण जे न्यारीन से अॼु न ओठी आया। नैण जे न्यारीन से अॼु न ओठी आया। हंझू न हारीन पाणी पुनूह जा मरे। जिन ओठिन लाइ मुंहिंजा नैण वाझाए पिया न्यारीन से अॼु न आया। पुनूह जाम जी जुदाई में उहे पाणी जा ॻोढ़ा नथा वाहीन। जेॾो तुंहिंजो नाव बाज बि ओॾियाई मङा। रे थंबे रे थूणी तूं छपर तूं छां। कुॼाड़ो का तोखे मालूम सभु का। जॾहिं तुंहिंजो नालो आहे तेॾाई महिर तोखां तो पिना। तूं बिना कंहिं थंबे ऐं थूणी पाण वहिणो ऐं सभिनी जो परदो ऐं पनाह। छा चवां तोखे समूरो हाल ॼातल आहे। सतुर कर सतार आऊं उघाड़ी आहियां। ढकी ढकण हार ॾेई पांद पनाह जो। ए परदो रखंदड़ मां बेपोश आहियां। तूं ई मुंहिंजो परदो ढक ऐं ये ढक ढकींदड़ तूं मुंहिंजे मथां पनाह जो परदो विझी मूंखे ढकींदे। मूंखे काल खां वठी लकनि में लोचींदे। नैणनि में निढ न आहे जीजल तूं मोटी वञ। जीअं तोखे उन्हनि लाइ ॾुख न ॾिसणो पवे। ऐं जा चाहियां थी त सॼण सां साण वञा तंहिंखे हू पाण सां नथा वठी हलनि। मूंखे काल खां वधीक अॼु झीणे ऐं सने तप जहिड़ी झोरी लॻल आहे। ऐं ॿियूं सभु पंहिंजनि कांधनि सां वागियल ऐं ॿधल आहिनि। मां वेणनि ताननि सां वागियल आहियां। ऐं मुंहिंजे नेणनि रोई रोई मुंहिंजी दिलि खे ॾाढ़ूं जे गुल जियां रताऊं करे छॾियो आहे। ए अल्लाह तूं असांखे शल सुपरी मिलाई।